कमेटी के संरक्षक परसराम जी का अगर बारोबार, बारंबार स्वागत और बहुत बहुत धन्यवाद। और पर्यावरण कमेटी के जितने भी सदस्य हैं, रामगोपाल जी हो, सुभाष जी हो, जितने भी पूरे कमेटी के सदस्य ने बहुत बहुत धन्यवाद कि हमेशा एक शुद्ध कार्य में हमेशा आपकी सेवा और हमेशा आपको टाइम निकाल्यो। विशेष धन्यवाद दूं मातृशक्ति ने। 2 तारीख को लेर आज तक कतार को टूटण दीनी, लाइन को टूटण दीनी, बारंबार नमस्कार, बारंबार धन्यवाद। धन्यवाद दूं पर्यावरण प्रेमियां ने, जका मेरा बडेरा लोग बैठा है, पळा थी मारूड़ा और हिल के जे एकदम खूंटो रोपड़ो है ज्यूं चौधरियां को वो जई रोपड़ी वे करे ना, आधी ठो राजस्थान को या आधी ठो इथे ज्यूं जई रोपी बैठा है, जई एक इंच भी के हिरक जी, आने भी बहुत बहुत धन्यवाद। और विशेष धन्यवाद दूं भारत की आइकॉन युवा ने, जका भी हमके बड़ो सबर राख्यो। गड़गड़े तो घणा ही आपणे हौसले ने गड़गड़ायो, पण आप लंबा हेला ओछी भीख। मान लो गड़गड़े घणा ही, हेलो घणो ही करे, पण मजबूती हो रहा, आने भी बहुत बहुत धन्यवाद। आडो तो फिरे जिंदा तो बात है। तो सरकार कदा तो थोड़ो कोई फूंदो जलावणो करे और कदा पूठो खांच ले, ये सरकार ही बड़ी परीक्षा लेवणो शुरू करया। कदा साधु संतां ने बुलावे, कदा कमेटी ने बुलावे, और सरकार के कलेक्टर साहब अठे बैठा है, बे भी भाषण दे आ मत गौर करे और पछे कोई कामड़ी लेर हरू है भी अन कुकर कूटां। आपां तो कामड़ी कोई ला फोगड़े की या खींप की या कोई रे पेन वाली काम लेर हरू होया है। ऊं म्हे डरण आळा कोनी और धरनो छोड़ण आळा कोनी, म्हारो हक नी मिली जिते म्हे इतू जा कोनी। कलेक्टर साहब थे भलाई कितनी आंख काढ लो मोटी मोटी भी, कीं फर्क पड़नो कोनी। ए जको हमके हठ झालियो पर्यावरण प्रेमी है, ए थाऊं हिलण आळा कोनी। भलाई थे पांचां ने पकड़ो और 10 ने छोड़ो, 10 ने पकड़ो और 20 ने छोड़ो, कोई फर्क पड़ण आळो कोनी। नारा नारा टारगेट बनाओ। महाराज जी, मैं आपने अवगत कराऊं, लारले 4 दिनां में प्रशासन जको वातावरण बनायो है, हर आदमी में दबाव बनावे, चाहे वो छोटे रूप में बिजनेस करे, कोई मोटे रूप में करे, बी माथे बड़ो प्रेशर बनावड़ो है। फिर भी थे इतना मजबूत लोग हो, टस का मस को करो नी और सरकार के हामे 1% ही कोई झुकणे को मानस कोनी। क्योंके थाने नियम बनाणो है और खेजड़ी बचावण को कानून बनावणो, ई खातर थाने बहुत बहुत धन्यवाद थारी मजबूती ने। एक मने कोई छोटी के दृष्टांत याद आ गयो। पहला हमने कोटो लावंदा जको धान बांटदा के आज कोटो आई, हमके 10 दिन हो गया, 15 दिन हो गया। कोई ग्वाड़ में ताश खेले हा, बे के मने कोटो आयो कोनी। जे दो भाई बोले, कोटो तो लारूं तो ऊंच गयो। के विष्णु ही कहे हाजर जवाब को धणी है, पण को लारूं कोटो ऊंच गयो तो आगू कोटे को के मुंह टिक्यो, ऊं ई कोटो गयो कुने? जको माटी ओ लेटर थारो के भी तू निकल गयो, निकल गयो को किती बीच में ही कोई डूंगरगढ़ कने कोई मुंह टिक्यो की लेटर को होयो कूर, बट राज वाला ही कही आया के होयो बाटी। मैं तो बिन अड़ी का लेटर आवे, लेटर आवे, ओके लेटर है। बट लेटर तो एक मुंह पट देनी आई है। कई सरकार का जाखड़ साहब भी आया, सरकार का धणी है, तो ओ थाने मैं बताऊं भी लेटर को होयो के माटी के परीक्षा लो कि दुकान में हेमान है तो लार बपरा दो, जो म्हारे हिंगुड़ा पांती आवे तो वे ले ला, नहीं आवे तो माटी थे गोजी करा के आंगी परीक्षा लो। धन्यवाद है पहली बार बीकानेर की धरती में और आपां कोई आंदोलनकारी लार हूँ तो कोई लड़ाई लड़ोड़ा ही कोनी, ज्यूं अबे लारे नेहरां माथे कॉमरेड लड़े, बांगी बात देखां, मैं पाणी खातर 1 सेकंड में हजारों भेळा हो गया। भाई हमका रूप थे जचायो है और 1 सेकंड में हजारों लुगायां, हजारों मातृशक्ति और हजारों भाई भेळा हो गया। ई खातर हमके थाने वो लेटर है, मोड़ो दे, बेगो दे, लेर आवणो ही पड़ी, जे मुंह टिकी तो भी लेटर ने हूँ करी अन लाणो पड़ी। ई खातर थारे धैर्य की परीक्षा ले, पण फिर भी महाराज जी को थाने जोर हूँ बोलणो कोनी, होळे बोलणो। महाराज जी, मैं तो डरां, पण मुंह एड़ो ही है, रहीजे कोनी। महाराज जी मेरा हम काटी के दिन थोड़ो होळे बोलणो, महाराज जी के करां, जी एड़ो ही है। और आंगी लोगां की भावना की कदर करां। काल रामनिवासी बतायो, माऊ आवे और बाटियो लावे। ना तो जब माऊ आई ना बाटियो आयो, मैं तो भी हम झांकां, बताओ के करां बापजी बताओ। हमें गड़गड़ां तो घणा ही आ पड़े, हमें बे कोट दिए ने पुठा झांकां, लार झांकां थे दीजियो। तो सरकार जको भी भाई आपणे कने कीं लावे, तो पूरी कमेटी बैठी है, पूरा बैठा हो, बिन देखो, देखो, बिन बाद में जको भी हगळां के भाव है वो बात करणी। और हम ज्यादा न भाषण देर, आगे भी वक्ता ज्यादा है, सरकार का भी लोग आवे है, पण खेजड़ी बचावण खातर आपां हगळा प्रयास करां। गुरुजी एक बात कही, बीं पर ध्यान देणो जरूरी है। खेजड़ी थारी जमीन बेचो, कोई बात नहीं, जमीन अगर आपां कोई लीज पर दां या कोई बिने रजिस्ट्री करावां, लेकिन अगर 100 बीघा जमीन दां तो हो सके बीं में 1000 खेजड़ी हुवे, 100 खेजड़ी है, बिन के दे दो, 50 बीघा एक्स्ट्रा ले ले और बा प्लांट भी लगा ले, लेकिन म्हारी खेजड़ी अगर कित भी है तो बिन काट नहीं सके। इंगो आपां प्रण लां, खेजड़ी ई मरुधर धरती में सब हूँ ज्यादा आपणा ही भाई किसान भाई हो तो महाराज जी कयो बीं पर सच्चाई जरूरी है कि आपां आप ही रखवाळा, बाढ़ ही खेत ने खावण लाग जी तो भी फसल को ध्यान कुण दे बताओ। तो महाराज जी जकी बात कही बीं पर थाने भी गौर करणो जरूरी है। वो नियम हगळा खातर ही हाथ खड़ा कर संकल्प लो कि आ बात महाराज जी के बीं में सहमत हो कोनी हो, हाथ खड़ा करो। बहुत बहुत धन्यवाद ने। इत हाथ खड़ा करे, अभी नीति आई राखियो। आऊं, आऊं, रामनिवास आऊं। 3 दिन हूँ गैर हाजिर हूँ। अरे भाई बांचणी और करणो के राज दिया है, जद भले हूँ बांचो और दूजो बांचो। बांचणी तो भाई है और बांचणी खेजड़ी की है, कोई नुई तो बांचां कोनी। अरे इमा बुराई के, कोई आपणो आदमी खेजड़ी जमीन दे, तो जमीन आपकी बिन के दे भाई, तू 100 बीघा ले, बिन 10 बीघा फालतू ले ले, लेकिन मेरे पेड़ नहीं कटणो चाहिए। अरे नहीं माटी वो टेंट घणो ही लगावां आपां, कोई ब्याह में, एडे में, बीच में खेजड़ी आवत बिन ऊंचो ही लगावां। तो अन को हम आजकल खयो टेक्निकल वो युग आ गयो, तो माटी 20 फुट ऊंचो ले जियो, लारो छूटियो, मारे खेजड़ी कटे, कोई थार तप ऊंचो ही रही ना खेजड़ी बळे। तो नियम बणावण वाळा ही है, राज चलावण वाळा ही है, काम करण वाळा ही है। तो आप हूँ विशेष निवेदन है, अर बिंगी रखवाली कुण करी? पाड़ोसी को एक को दूजोड़ो। आ थाने गई के बिंगो खेत बिक्यो है, ज्यूं एक कनासर लार हूँ फोन करदा कई दिन एक माटी मालडे खेता, मालडे गांव में कोजी खेजड़ी कटी है, क्योंकि मालडा खेत लार रही है, मैं अपना आप बतावे तो बीं हिसाब हूँ थाने निगी राखणी जरूरी है। आ बुरी लागे तो लागे थाने हजार एला, लेकिन आपां आप ही खुद बचाणो जरूरी है। ए महाराज जी को कहणो है, मेरो कहणो कोनी है, हूँ तो आप थारा हाथ ही हूँ। महाराज जी की बात पर थाने आपां ने गौर करणो है और आपां ने खेजड़ी बचाणी है और आपां पर्यावरण बचाणो है। और पर्यावरण जिंदो है, आपां लोग जिंदा हां। सांस लेवण खातर एमपी साहब आपणे बीच में आया, अने भी हांस चाहिए, एक छोटो सो इंसान है, बिने भी हांस चाहिए, कलेक्टर बैठो है, बिने भी हांस लेवण कर पर्यावरण की जरूरत है। तो आप कोई हुए काम खातर आपां धरणो दीनो, आपां महापड़ाव राख्यो, तो सरकार अगर नहीं चेते, तो सरकार की बहुत बड़ी भूल है और सरकार ने समय होते हुए चेतना चाहिए। वही मेरो निवेदन है आप हूँ, बहुत बहुत धन्यवाद। थे लारले 10 दिनां हूँ लगातार ओ जमावड़ो राखो, ईं खातर बारो बार बहुत बहुत धन्यवाद। और मने काल कहणी कि भाई थने घणो पींचियो घणो प्रधान जी के हो। मैं कहूँ, मैं तो लारले 30 सालां में हूँ, हुए ही कोनी, पींची दई रहा, ई पींचणे हूँ मेरे कोई फर्क पड़णो कोनी। कदा घाटो आपणे ऊपर, कदा घाटे के ऊपर, आपां तो घणो होच करने की जरूरत कोनी, ना चिंता करने की जरूरत। मैं तो ई मुलक का, ई मारवाड़ में ही जलमूड़ा घणा, ना तो बडेरा कन धन हो र ना मने धन की जरूरत। अब राज आई वो कदा आंख काढ़ी कदा हुई नारो लगाओ, खेजड़ी की रक्षा कौन करेंगे? पेड़ों की रक्षा कौन करेंगे? बहुत बहुत धन्यवाद। आगू आंगो आदेश है साधु संतां को, बहुत बहुत धन्यवाद।